छठी मैया की। आप सुन रहे हैं सतेंद्र सौरिया की आवाज। 3 दिन भूखल पियासल त कोसियो भरेली। 3 दिन भूखल पियासल त कोसियो भरेली। छठी माई के भौजी मोर अभिनंदन करेली। रवा छठी माई के भौजी मोर अभिनंदन करेली। हम हिलनी किन के अरघ के समान हो। पहली की छठी माई के महिमा हो महान हो। हम हिलनी किन के अरघ के समान हो। पहली की छठी माई के महिमा हो महान हो। सुपुली में नरियलया ठेकुआ धरेली। 3 दिन भूखल पियासल त कोसियो भरेली। छठी माई के भौजी मोर अभिनंदन करेली। रवा छठी माई के भौजी मोर अभिनंदन करेली। सतेंद्र गिरी धर्मराज दौड़ल जाला। अमन छुरी छुरी खातिर करतावे हाला। सतेंद्र गिरी धर्मराज दौड़ल जाला। अमन छुरी छुरी खातिर करतावे हाला। संदीप राहुल संगे ध्यान धरली। 3 दिन भूखल पियासल त कोसियो भरेली। छठी माई के भौजी मोर अभिनंदन करेली। रवा छठी माई के भौजी मोर अभिनंदन करेली। रिकॉर्डिंग स्टूडियो बीरगंज नेपाल।